मइय्या काया नू नीन शैतान एन्देर बरदी। मइय्या काया नू नीन शैतान एन्देर बरदी। मने ई ख़ेख़ेल पूजन ती एड़पा नू धन दौलत की बढ़ोतरी और नम्है धरम ता आलर। तो ई लेखा एम इन्ना खरका पद्दा की धरती नू जो कैरो लोहरदगा नू पड़री, इन्ना लखी बाबस की एड़पा नू और शांति धर्म आयो की जो 21 दिन की चाला आयो उपास चिचकी रई और इन्ना पूरा मना लगी रई। 21 दिन ईद बड़ा ही कठिन तपस्या ननर की इन्ना पूरा नंजा और ई पूरा मंजका की दव बेड़ा नू एम अक्कुन सारना एड़पा गा शाखा नंबर 52 इजता लगदम। तो अक्कुन एम प्रार्थना ननोम। दगी जय चाला आयो। जय चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। खरका पद्दा की धरती नू। खरका पद्दा की धरती नू। निंग्है शक्ति झंडान होरमा मिली जुली। निंग्है शक्ति झंडान होरमा मिली जुली। इजता लगदम। इजता लगदम। हँसी खुशी प्रेम से इजता लगदम। हँसी खुशी प्रेम से इजता लगदम। शक्ति चिके, शक्ति चिके, सवंग चिके। शक्ति चिके, शक्ति चिके, सवंग चिके। ई लेखा एम शक्तिशाली झंडा इजता लगदम। ई पद्दा नू धरम करम का नन्नर, लेकिन नम्है चाला धरम के अनुसार गिने चुने कुछ आलर ही नन्नर, बाकी होरमर धर्मांतरित रअनर समझरा। कोई हिन्दू धर्म से आस्था रअनर, लेकिन कुछ न कुछ अलग-अलग धर्म ते आस्था रअनर, अदिन ठीक नना गे इन्ना सारना एड़पा इजतारदम। तेम दोनों ख़ेक्खन जोड़ार के अक्कुन अन्ने मिलकर के प्रार्थना ननोम। जय चाला आयो। जय चाला आयो। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगली जोड़ार के प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तर के, प्रार्थनान पढ़सके और एमा गे होरमम गे सुख शांति से रआ गे आशीर्वाद चिके, एम्है मनुष्य जीवन सफल नना गे सत्य मार्ग नू एका गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। जय चाला, जय सरना, जय धरम। हे सत धर्मे, नीनी, ख़ेख़ेल, बीड़ी, बीन गो, चंदो, मन्ने मा, सन्नी कोहा, जीव जंतु, हे मनवारी, सज्जन बिरजन, मनर की, पोसा, परदा, हे सत धर्मे, एम इन्ना खरका पद्दा गही धरती नू सरना एड़पा शाखा नंबर M-52 इजता लगदम। हे सत धर्मे, शांति उराँव गही निंग्है उपास चिच्चका 21 रोज पूरा मना लगी। ई बेड़ा नू, दव बेड़ा नू, होरमम मिलजुल के सरना एड़पा गही शक्ति झंडान इजतार की, करम बाबस गही शक्ति झंडान इजतार की, उपास पियास तोड़ोम। निंग्है कृपा ननके, हमेशा साहस, हिम्मत, ताकत, बल चिके, एकअम भी विचलित नना बेद्दोर, एकअम भी दिग्भ्रमित नना बेद्दोर, उलझा बेद्दोर, होरमिन ती कट्टर की धरम गही डहरे नू एका ओंगो शांति आयो आशीर्वाद चिके। लेखा अक्कुन सरना एड़पा गही शक्ति झंडा इजा लगी रई, 717, 717, 20 ठो इसन और ओन्टा कोहा 21 ठो, है ना? जय चाला आयो। ए सरना एड़पा, ए सरना एड़पा। ए सरना एड़पा, ए सरना एड़पा। शक्ति चिके। जय सरना एड़पा। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला, बारचा नम्है चाली नू ई लेखा सरना एड़पा गही शक्ति झंडा इज्जा केरा। अक्कुन बढ़िया से पिंडा बनो। ई खरका पद्दा गही धरती नू इन्ना धीरे धीरे, धीरे धीरे होरमा आलारिन धरम गही रस्ता नू ओन्दरा गही प्रयास और प्रचार प्रसार नना गे इन्ना एम सरना एड़पा गही अगुवाई नू उल्ला माख़ा लक्कर रअदम। तो नीम साथ संग चिके।